JK Yadav Films present. Presented by Albina Recording Studio, Simran. JK Yadav Films. छवरा छवरी जे बोरा बिछल के सुना हो मोरा भैया। छवरा छवरी जे बोरा बिछल के गरल सबके नजरिया में मक्का के भाव कम गेले हो भैया। हई मनसी पूरे खगरिया में काटे मकचर बेसी बेगरिया में। हई मनसी पूरे खगरिया में छवरा छवरी जे बोरा बिछल के सुना हो किसान भाई। छवरा छवरी जे बोरा बिछल के गरल सबके नजरिया में मक्का के भाव कम गेले हो भैया। हई मनसी पूरे खगरिया में काटे मकचर बेसी बेगरिया में। हई मनसी पूरे खगरिया में अब की करिए हो। JK Yadav Films. बोइन चुकलिए सोराही बढ़ैया जोनो के मन न भाभई। पहिले जे लगल 20,000 माथा में चक्कर आबै हो बाबू। अब की करिए बोइन चुकलिए सोराही बढ़ैया जोनो के मन न भाभई। पहिले जे लगल 20,000 माथा में चक्कर आबै हो बाबू। ओड़ा में भोड़ा पहिले से रह अब की बार हुईस गेलिए। ओड़ा में भोड़ा पहिले से रह पछिया के पलरिया में मकई के रेट कम गेला हो भैया। हई मनसी पूरे खगरिया में काटे मकचर बेसी बेगरिया में। हई मनसी पूरे खगरिया में JK Yadav Films. भांग के मारल होश नहीं भेला केतनो जतन कलिए। 90-81 छोरी के कावेरी नबका बीज लगलिए हो गलिए। उस गलिए ये मोरा भैया। भांग के मारल होश नहीं भेला केतनो जतन कलिए। 90-81 कावेरी छोरी के नबका बीज लगलिए हो गलिए। बनसी धरता सगरे पटेल के पटाई पटाई के खूब कमैल के। बनसी धरता सगरे पटेल के अपना अपना अरिया में मकई के रेट कम गेला हो भैया। हई मनसी पूरे खगरिया में काटे मकचर बेसी बेगरिया में। हई मनसी पूरे खगरिया में छवरा छवरी जे बोरा बिछल के सुना हो किसान भाई। छवरा छवरी जे बोरा बिछल के गरल सबके नजरिया में मकई के भाव कम गेले हो भैया। हई मनसी पूरे खगरिया में काटे मकचर बेसी बेगरिया में। हई मनसी पूरे खगरिया में अब की करिए हो। JK Yadav Films.